जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग म। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं तो बहुत बढ़िया हूँ। तो चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। त आप मन तो थंबनेल देख के जान ही चुके हो कि मैं कौन सा टॉपिक में ब्लॉग बनात हूँ। तो संगवारी हो, आप मन ला मोर झुमका कलेक्शन, मोर jewellery collection, artificial jewellery collection आप मन ला कैसे लगही, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो फिर मैं अभी अपन आर्टिफिशियल ज्वेलरी ला सब ला दिखाहूँ आप मन ला। तो आप मन कमेंट करके जरूर बताओ कि कौन सा ज्वेलरी पसंद आइसे, ओला कमेंट करके जरूर बताओ। चलो संगवारी हो, मैं स्टार्ट करथव अपन ब्लॉग ला। तो फिलहाल तो पहली मैं हा जितना भी मोर कन गोल्डन ज्वेलरी है, ओला मैं दिखा देथव। त चलो संगवारी हो, दिखाती हूँ आप ला। तो संगवारी हो, ये देखो, ये मोर झुमका, एक झुमका है। एला मैं हा अभी अभी मतलब जनवरी में खरीदे हव संगवारी हो। एला मैं अपन बुआ घर गे रहे हूँ, त मैं खरीदे हूँ। ये बहुत सुंदर लगथे। आज मैं रील्स बनात रहे हूँ, तो फिर यही वाला झुमका ला पहने हूँ। त आप ला रील्स देखना है तो इंस्टाग्राम में जाना, प्रियंका एक्स पिंकू 143 करके मोर आईडी हवे इंस्टाग्राम में। मैं नीचे डिस्क्रिप्शन में अपन लिंक दे दूँ इंस्टाग्राम के, तो आप मन जाके वहाँ के रील्स देखना, देखो और लाइक कमेंट शेयर जरूर कर दो संगवारी हो। तो ये हरे मोर फर्स्ट झुमका, देख सकते हो आप मन कितना प्यारा लगत हवे। एमा मोती वर्क हवे, मोती के वर्क हो हवे, मस्त एकदम से सुंदर लगत हवे। मोर पहला झुमका हरे। संगवारी हो, ये हरे मोर दूसरा झुमका, आप मन देखो, ये दे बहुत सुंदर हवे, कांच लगे हे एमा और कुन मोती के नीचे में दे हवे, बहुत ही सुंदर है संगवारी हो। एला मैं ले रहे हव, महादेव घाट गे रहे हन, त ले रहे हवन, सावन टाइम में गे रहे हवन, तो देख सकते हो आप मन, कितना सुंदर लगत हवे। पीछे लाइट बंद हो गई, अभी बंद चालू होथे, पानी गिरत हे तो लाइट बंद होथे बार बार, फिर चालू होथे, फिर बंद होथे। तो मोर दूसरा झुमका हरे संगवारी हो, मोर तीसरा झुमका हरे, आप मन ह देख सकते हो, ये देखो कितना प्यारा लगत हे, गोल्डन के हवे, पूरा गोल्डन और ब्लैक में है। इसलिए मोर चाहिए रहिसे, मोर फर्स्ट झुमका हरे, मैं फर्स्ट टाइम ये वाला झुमका ला खरीदे रहे हूँ, मुझे बहुत पसंद आथे ये झुमका ह, बहुत सुंदर दिखे संगवारी हो। इसके मोती लगे नीचे में, ऐसे तीन ठो है, मतलब सब झुमका मोर इसी टाइप के हवे, तो ये ले रही हूँ, आप लोग देख सकते हो। तो संगवारी हो, ये मोर चौथा झुमका, आप मन देखो कितना प्यारा लगत हे, व्हाइट कलर में भी बहुत सुंदर दिखथे संगवारी हो। कोई भी से सूट, साड़ी जो भी मैं पहन सकथों, बहुत प्यारा लगथे ये वाला। एला मैं बहुत ज़्यादा पहनथों, मोर तो पर्सनली बहुत ज़्यादा पसंद है, एला भी मैं महादेव घाट में ले रही हूँ। अउ मोला आर्टिफिशियल ज्वेलरी के बहुत ज़्यादा ही शौक हवे। घर में मम्मी भी चिल्लाथे, "कितना सारा झुमका लेबे?" इसे करके मोर बहुत सारा इयरिंग्स वगैरह हवे, तो फिर ओमन डांट खाथों मैं, चिल्लाथे मोला कि कत्ते कन लेबे, इसे करके। तो संगवारी हो, चलो मैं दूसरा चीज अउ दिखाथों। ये संगवारी हो, देख सकते हो, कौड़ी वाला हरे हा। एला मैं हा पुरी गे रहे हूँ, सितंबर में पुरी गे रहे हूँ। आप मन तो ब्लॉग ला देखे ही हो, तो एला लेके लाए रहे हूँ और बहुत सुंदर दिखथे। सूट में पहनबे तो बहुत ज़्यादा प्यारा लगथे। एला मैं पहने भी रहे हूँ सूट में, मोर बड़ी मम्मी घर पूजा रहिसे तब। एकरो ब्लॉग बने हवे, मैं डाल दूँ डिस्क्रिप्शन में, सब लिंक ला डाल दूँ मैं, कब कब कौन कौन से झुमका पहने रहे हूँ, सबके डाल दूँ। तो देख सकते हो संगवारी हो, ये तो होगे। अभी हरे मोर एक ठो ज्वेलरी, एला भी मैं हा अपन दीदी के शादी में खरीदे रहे हूँ, कतना सुंदर लगत हे। हमर भाभी झांकत हवे। तो देखो संगवारी, कतना सुंदर हे ये वाला भी। अब साड़ी थोड़ा सा टूट गे हवे, तेला मैं पहनना नहीं अभी। तो ये वाला हवे। तो संगवारी हो, ये नया हरे, छोटू सा हवे, एकदम छोटू से हवे, एकदम सुंदर हवे झुमका। एकदम छोटू, बहुत प्यारा लगथे पहने के बाद, मस्त छोटे से हवे, एकदम कंफर्टेबल रह सकथे एला पहने के बाद। तो ये संगवारी हो, दो एक ठो झुमका देखो आप मन ह, झुमका नहीं, इयरिंग्स वो ब्लैक कलर में हेवे, बहुत ही सुंदर हवे संगवारी हो। ए हा मोला मिले रहिसे, मोर फ्रेंड दे रहिसे बर्थडे गिफ्ट में, एकदम सुंदर हवे। पहने रहे हूँ एक बार, एकर फोटो वोटो नहीं डाले हूँ, एक बार नहीं डाला है, ऐसे स्टोरी वगैरह डाले हूँ मैं इंस्टा में, और यूट्यूब में तो एक तो शॉर्ट्स नहीं डाले एकर। ये वाला हो गया संगवारी हो। आप मन देखो, ये दिखात हे। और एक ठो ये छोटे से एकदम सुंदर सूट में पहिनबे, बहुत प्यारा लगथे, मस्त जैसे घर बने हे, घर घर टाइप, जैसे खिड़की उड़की रखे रहिथे और नीचे में मोती के काम हवे संगवारी हो, बहुत ही सुंदर दिखत हे। देखो, सब्बो ला लास्ट में थोड़ा थोड़ा पहिन के दिखाऊँ मैं। कैसे लगे तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। साथ साथ में पैक करत जात हूँ, फिर बहुत दिक्कत होथे संगवारी हो पैक करे में, तो मैं साथ ही साथ पैक करत जात हूँ ताकि मोला ज़्यादा टाइम मत लगे, ऐसे करके। एक ठो ये बाहुबली, आप मन जानत हो, ये बाहुबली ही बोलथे शायद मोर ख्याल से। देखो, ये भी कितना सुंदर है वाला, बाहुबली ही बोलथे शायद एला। और ये पीछे में लटका वाले, मतलब मम्मी से खरीदवाए रहे हैं, मोर बर खरीद, दीदी की शादी में ही खरीदवाए रहे संगवारी हो। बहुत सुंदर लगथे, ये एकदम हैवी है, गरम लगथे पहिने के बाद, एकदम कान झूल जाही ऐसे टाइप के लगथे, लेकिन शौक से बड़े का है। एक कन पहिनना, 1-2 घंटा ऐसे ही पहिन लेथन मन भरे बर, देखाए बर पहिन लेथन संगवारी। इधर एक संगवारी देखो आप मन, ये ह मोर छोटे वाली बहन के हरे, वो ले रहिस हवे अपन बर। एकर सेट भी रहिस हे, मांग टीका भी रहिस हे और गला के चैन भी रहिस हवे ये दे। लेकिन कहाँ है पता नहीं, कान के बस रखा हवे मोर कना, काने के बस रखथों मैं ह। जो भी है, अभी जितना भी रखे सब कान के इयरिंग सेट में ही सब चीज में रखा हवे। बाकी अदर चीज ह दूसरा डिब्बा में रखा हवे, ओला मैं ह साइड ही कर देहूँ, जब मैं पहिनो नहीं इसे करके, मैं पहिनो ही नहीं बिल्कुल भी। संगवारी हो, ये देखो, ब्लैक कलर की है, एकदम सुंदर से। एक ठो मोर सूट है ब्लैक कलर के, तेमा अच्छा दिखथे। एकदम से सुंदर हवे। मोर बहन दे रहिस हे मोर बर्थडे गिफ्ट, एकर नीचे अउ लगे रहिस हवे, तेला मैं निकाल देंव, एकदम ज्यादा बड़े जन हो जाही इसे करके। एकदम सुंदर दिखथे ये भी, ये बात, ये बात का अच्छा नहीं दिखे, इंसान घलो अच्छा दिखे घर लेके मेकअप करे के बाद। तो इसमें टाइप ये भी हवे, इयरिंग्स पहने के बाद ही ज्यादा सुंदर। देखे में जितना सुंदर दिखथे ना, उसमें पहनने से ज्यादा सुंदर दिखथे। तो चला संगवारी हो, देख सकथो आप मन ह, ये वाले झुमका ल एकदम सुंदर हे, बड़े से मोती लगे हे, त्रिकोण से बने हवे, मैं एकदम सुंदर हे। एला ना मैं मम्मी ला राखी टाइम देवाए रहे हों, एकदम जिद करके। तब मम्मी बोलथे मोर संग फैंसी वैंसी मत जाए करके, हाँ जाथस तब कुछ ना कुछ लेवा के आ जाथस, तो मोर से इसे करके कहिथे मोला। ओकरे कारण मैं ह मोला नहीं लेगे फैंसी वैंसी, तब मैं जाथों पीछू पीछू, पता कि कुछ लेवा लेवा इसे करके। वो अक्सर ज़्यादा कान वाला इयरिंग्स वायरिंग्स से ज़्यादा लेवाथों, एमा मोला बहुत पसंद आथे। मोला कुछ में नजर नहीं रहे, ये मन सब में नजर रथे कि कब इसने लेतिस त मैं कब लेवाते, वैसे टाइप के लगथे मोला। देखो संगवारी, देखो छोटे से एकदम मस्त मयूर बने हवे एमा, मस्त मयूर बने हे। देखो आप मन एमा दिखत नहीं होही, ये मयूर बने हवे। इससे दो ठो हे संगवारी हो, मोर अउ मोर छोटे बहन दोनों कन हवे इसमें। मैं अउ मोर बहन, छोटे वाली बहन, हम दोनों एक साथ ले गए हवन। मोर मौसी मन के साथ में ले रहिस हे, तो हमन सोचेन कि हम मन ले लेथन ऐसे करके, लेकिन ले रहे हन। अउ मैं जतना ले हों ना, एकदम कंजूसीपना कर करके ले हों, पैसा बचा बचा के सब में पैसा उड़ाथों मैं। संगवारी हो, एक ठन अउ झुमका एकदम सुंदर से हेवे, देख सकथो। एला मैं मेला गे रहे हों, माला किंग के मेला गे रहे हों, त ले रहे हों। ये 20 रुपया के हरे, ये बस 20 रुपया के हरे। अउ मैं ह जितना भी झुमका, ज्वेलरी जो भी दिखाओं ना, वो मोर ह 150 के अंदर के हरे संगवारी हो। यहाँ 200 तक भी मोर एक ठो भी झुमका ज्वेलरी कोई भी 200 तक नहीं गे हवे, जो भी है 100-150 तक के ही हवे। 40 रुपया, 50 रुपया इसने इसने मिले हम संगवारी में, का बताओ, मैं उसमें ज़्यादा लेता हूँ। ये देखो, ये हा जीन्स वीन्स में पहन के तो सुंदर दिखथे, मस्त दिखन, पापड़ी असन हवे, अच्छा दिखथे। और ये हा लाए रहे हों मेला, लाए रहे हों पूरी से, शंख बने हवे और मोती लगे हे ऊपर में। बहुत सारा लाए हों, रखाए हवे सब। अउ एक ठन ये हवे संगवारी, इसमें देख लो एला, ये दे देखो, ये हा मांग टीका हे और ये मन दोनों कान के एकदम हैवी हे वाला हा। एला मैं हा बहुत कम यूज करत हूँ, लेकिन एला लेवाए रहे हूँ अभी हमर घर भैया और भाभी शादी होए रहिस ना, भैया भाभी शादी होए रहिस हे, तब लेवाए रहे हूँ, तब लेवाए रहे हूँ एला अपन बर। एकदम शौक से लेवाए रहे हूँ, ले रहे हूँ मतलब। और टाइम पहले खुद शॉपिंग करे रहे हूँ। अब तो ये वाला कलेक्शन हो ही चुकी है। अब यहाँ अपन सिल्वर वाले ज्वेलरी वाला दिखा दो। निकाले धरे में प्रॉब्लम होथे गा। तो संगवारी हो देखो, देखो, इतना सुंदर लगथे वाला हा, पहने के बाद बहुत सुंदर दिखथे। आप मन देखो, रील्स वील्स में लोग पहनत, आप मन बहुत प्यारा लगथे वाला हा। एक ठो ये वाला है संगवारी हो, ये भी बहुत प्यारा लगथे, एकदम सुंदर दिखथे वाला है, तो देखो। अब एला ना मैं जोड़ तोड़ के बनावा संगवारी हो, एकर ये जो ऊपर मयूर बने ना, एकर नीचे ना तीन लेयर वाला जो आथे ना, वो इसमें आप मन ला दिखात हूँ ओकर जोड़ी ला। ये जो लगे है ना संगवारी हो नीचे में, दे, मतलब देखो, जो नीचे में लगे है ना, वो एकर ऊपर में लगे रहिस हे, मतलब एकर सेट हरे ये हा, त ये हा एकर सेट हरे, त मैं एक्सचेंज कर दे दोनों ला। ये देखो, मैं दोनों ला एक्सचेंज कर दे, त ये हा, काबर ये हैवी रहिस हे, त कान झूल जी, ऐसे करके ना मैं एमा सेट कर दे, एला पहिनो नहीं मैं हा, यही बस ला बस पहिनथे, बहुत सुंदर लगथे, मयूर लग गे तो ज्यादा प्यारा दिखथे, ऐसे करके यही बस ला बस पहिनथों। तो मैं पूरा तोड़ फोड़ के बना डाली हूँ। और मैं अक्सर ना इसने करता हूँ, बहुत सारा ज्वेलरी मन ला तोड़ फोड़ के एक दूसरा में जोड़ देता हूँ और बहुत सुंदर लगथे। वही मन बहुत ज़्यादा पसंद आथे। मोर फ्रेंड मन ला, फ्रेंड मन, फैमिली में भी बोलत रहिथे कि अच्छा दिखथे, अच्छा दिखथे वाला झुमका, ऐसे करके। और संगवारी हो, एला मैं अपन बुआ घर गे रहे हूँ, तब खरीदे रहे हूँ। देखो कितना सुंदर लगत ना, कितना सुंदर दिखथे ना, ऐसे पहने का बहुत सुंदर दिखथे। ए रील्स एकर, ए वाला झुमका के रील्स वील्स अपलोड नहीं होए, फोटो वोटो स्टोरी वगैरह लगे हवे। त संगवारी हो, एकर सामने एक ठन रील्स बनाए हूँ, ये पहिन के। त एला मैं अपन बुआ घर से लाए रहे हूँ। अभी मेला में गे रहे हूँ त 2 दिन बाद मोर बुआ घर मेला में गे हूँ। संगवारी हो, छोटे झुमका, एकदम छोटे, सिल्वर कलर के हवे। एला नान नान हे, इसे करके ले रहे हो, सूट वूट में जैसे रेगुलर ऐसे कहीं जात वात हस त पहन सकथस, ऐसे टाइप के ले रही हूँ। बहुत यूज़ करथो, यही सब मन मोर ज़्यादा यूज़ होथे, बाकी बड़े बड़े उतना ज़्यादा यूज़ नहीं है, ये छोटे छोटे मन बहुत यूज़ होथे। और ये छोटे छोटे तीन ठन हे मोर कन, लेकिन अलग अलग डिजाइन के, एक ठन ये दऊ हे, एक ठन ये दऊ हे, इसमें चौ एक ठन हेवे, लेकिन वो हा एक बस थोड़ा डिजाइन मन बस अलग अलग हे संगवारी हो। बाकी सब पूरा इसमें से दो ठो हे, मतलब दो ठो इसमें ले रहे हो, एक ठो मोर बहन के, एक ठो मोर हवे, लेकिन हमन एक्सचेंज करके पहिनथन, चाहे वो कपड़ा हो चाहे वो कुछ हो, सब ला एक्सचेंज कर करके पहिनथन। एक ठन इसमें ये तीनों बस ज़्यादा यूज़ होथे मोर से, छोटे छोटे हे ना, ऐसे करके ज़्यादा यूज़ होथे। जितना भी मोर कन छोटे छोटे ज्वेलरी हे ना, वो मन सबसे ज़्यादा यूज़ होथे मोर से। मैं सबसे ज़्यादा वही मन ला यूज़ करथों पहली। एक ठो ये हवे, एला मैं पहली बहुत पहिनत रहे हूँ, अब नहीं पहिनों, अब मैं पहिनना भूल गई हूँ। देखो, कांच लगे हुए हैं, नीचे में ब्लैक कलर के लटकन। का बतावे संगवारी, पहिनना नहीं, लेवा लेवा बस के रखा हवे। अब कोन जनी अब कहाँ जाही ये, ले ले बस के रखे हूँ अभी। पहिनो वहिनो नहीं, बाकी तो पहिनथों। अउ लुहूँ करके सोचथों त घर में चिल्लाथे, अउ कत्तेक ला का करबे इसे करके। एक ठन धागा संगवारी, तो कत्ता प्यारा लगथे, एकदम मस्त। नीचे में झुमका टाइप के दे दे, तो एकदम प्यारा लगथे। पहिने में भी बहुत सुंदर दिखथे। ये तो हो गया। अब आप मन ला मैं दिखात हूँ। पहली एमा गला सेट चोकर ला दिखा देती हूँ। देखो संगवारी हो, ये चोकर लंबी मोर दीदी के शादी टाइम ले रहे हूँ। देखो, सारे करियर में से बहुत सुंदर दिखथे पहने के बाद, लेकिन मैं पहना नहीं हूँ, बहुत लगे। फिर से मोर पहिनन नहीं भावे, अब्बड़ दिन हो जाथे, मैं पहिनो नहीं। बहुत सारा इसमें जो है ज्वेलरी में रखाए रखाए हे, जिनमें पहिनो नहीं। देखना लाइट ब्लू ब्लैक कलर के बावा आगे हे। और ये मन तो छोटे छोटे चोकर हरे। छोटे से चोकर हे। एला मोर बर्थडे गिफ्ट में मिले रहिस। अभी करीब एक ठन कान ला ना, कान के ना मैं तोड़ फोड़ के एक कर डाले। कोन जनी कहाँ फेंका हे दादा, मोला कुछ नहीं पता। ये तो कमरबंद हरे संगवारी हो। कमरबंद हरे, इसमें मोर कन तीन ठन हवे। तो हो गे। अब मैं आप मन ला मोर चैन ला दिखात हूँ। मैं अतना कन चैन रखे हूँ, लेकिन मैं पहिनो नहीं, बस एक ठो डेली यूज के पहिनथों। और दो ठो मोर कन अउ चैन हवे, तेला मैं सबसे ज़्यादा यूज करथों, हद से ज़्यादा उहीच ला यूज करथों। लेकिन अभी एक ठन चीज मोर बुआ दे हे संगवारी हो, एला। मोर जब सबसे छोटे वाली बुआ है ना, वो मोला दे हे। मस्त दिखथे, पहिने नहीं, वही टाइम बस पहिने नहीं, जो पहिने नहीं, पर मांगती कर दे। और जो इयररिंग्स, सुंदर दिखथे, गोल्डन गोल्डन लगथे मोला, ज़्यादा गोल्डन, एकदम ज़्यादा गोल्डन। पहिनहूँ कभी एको दिन। इसे तो ऑलमोस्ट सब ज्वेलरी मैं पहन चुकी हूँ, एको ठन नहीं छूटे हुए, एला बस छोड़ के, बहुत सारा चैन ला छोड़ के। एक ठो ये हवे, ये देखो, अभी नया नया निकालत नहीं है, पॉलीथीन से निकालने टाइम हो जी संगवारी, बहुत लंबा बन जी वीडियो, देख सकते हैं अभी जल्दी जल्दी बनाए लगथे मोला। अब एला जानत हे का हरे तेला, बहुत झन के पास होही भी ये वाला हेयर बेल्ट वाला हरे, ये हा, ये भी चोकर हरे संगवारी हो, देखो, ये भी चोकर हरे। एकदम सुंदर दिखथे, पहले कान के सिल्वर कलर के, और छोटे छोटे दिखथे कान के, मस्त क्यूट क्यूट से। और मैं हा कभी भी अपन सोना कान के नहीं है, ओकरे ऊपर पहिन लेथों। का बता दे, पहिने पड़ जाथे। ये हा ब्रेसलेट हरे संगवारी हो, देखो आप मन। ये ब्रेसलेट हरे। मोर एक ठो चैन है, गोल से है, वो बटरफ्लाई बने हुए है। और ये तो मोर ब्रेसलेट भी हरे, ब्रेसलेट हरे संगवारी, मोर जीजा दे दिस हे मोर बर्थडे दिन, ये वाला। और एक ये वाला चैन है संगवारी हो, बटरफ्लाई वाला है, देखिए, ये बटरफ्लाई वाला। ये ला मैं सब ला डोंगरगढ़ से लेके आ रही हूँ। और वो चैन दिखा सकती हूँ, फंस गई संगवारी हो, देखिए चैन। एक तो ये वाला हरे संगवारी हो, दिखाई देती है। मस्त दिखथे वाला हा। निकली चुंबक वाला हरे ये। ऐसे भी पहन सकथे, वैसे जोड़ के भी पहन सकथे ये। ऐसे निकाल के भी पहन सकथे। नीला में सबसे ज़्यादा यूज करथे। नीला और एक ठन ये भी एकदम सुंदर है। मोला सबसे ज़्यादा अच्छा लगिस हे कि अगर एकर पैंडल जो है ना एकदम छोटे से है, मोला इसमें छोटे छोटे बहुत सुंदर लगथे। पहने नहीं, अभी राखी बर पहने करके सोचा था, पहने नहीं हूँ, अभी नया नया हरे हूँ। और ये ला भी सबसे ज़्यादा यूज करते हैं, बड़ा बतख वाले, बतख वाले। ये मोर बेस्ट फ्रेंड रहिस मोर बर्थडे में। क्लिप। संगवारी हो, त आप मन ला मोर आज के व्लॉग कैसे लगिस हे संगवारी हो? मोर आर्टिफिशियल ज्वेलरी तो आप मन देख ही चुके हव। त आप मोला आज के व्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और कौन सा झुमका आप मन ला बहुत पसंद आइस हे ओला भी कमेंट करके जरूर बताओ। और मोर वीडियो पसंद आही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दो। मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और अपन सपोर्ट ला बनाए रखो, अपन मया दुलार ला हमेशा दिखाओ संगवारी हो। वैसे तो आप मन मया दुलार दिखाथो, लेकिन अभी अउ थोड़ा ज़्यादा मया दुलार दिखाओ। अभी आर्टिफिशियल, आज मोर छुट्टी रहिस हे, जॉब में नहीं गे रहूँ मैं हा, तो मैं सोचे हूँ कि आप मन बर एक व्लॉग बना देता हूँ। और मेरे पास व्लॉग डाले बर अभी कुछ भी नहीं रहिस हे, तो फिर मैं ये सोचूँ कि ज्वेलरी वाले व्लॉग बना देता हूँ। संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। तब मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।